हाँ जी, सुना तो। मोर ना कनिहा कइसे म रसरसहा पिरात हवे जी। कनिहा? हाँ। कइसे पिरात? अरे पिरात हवे। चला डॉक्टर में जाबो। डॉक्टर का? खर्चा करवाही तो सारा। अउ नहीं लागे, अइसने छोड़ दिही वो। नहीं पिरात हो जाए वो। नहीं छोड़त हे जी, अलकरेच पिरात, बड़ टाइम के पिरात हे। चला न चलबो। चल त। डॉक्टर साहब, देखा तो कइसे करना, कनिहा थोकन पिरात हे कहत। अलकर पिरात हे डॉक्टर साहब। देख दो। हाथ ला बतावा जी तुम्हार। ओहो, तुम्हार कनिहा के नाड़ी ह तो साँय साँय चलत हे जी। बनेच कनिहा पीरा हे तुमला। कल रात के कोंघर के कुछु थोड़ी करे हे? मतलब कल कोंघर के कुछु बूता थोड़ी करे हस कहत हों? ना डॉक्टर साहब, ये बूता उता नहीं करे हों ओसना यार। अलगाजरी कस तो परे रथे दिन भर। जमे बूता तो वही करथों, गोबर, कचरा, बर्तन, भाड़ा सब। चला जी, पूरा बेइज्जती करवात हे मैं तो डॉक्टर ना। अरे पर्दा वाली भारी बूता करथस नहीं। कुछु नहीं करे हे। करे कुछु नहीं करे हों डॉक्टर साहब, कल सुतेच रहेन दिन में मैं जाना। नहीं, ये बूता करी। बतावा तो तुम्हार कनिहा ल चेक करों मैं। नहीं लागे, ठीक हो जाही, टेंशन मत लो, थोड़ा सा दर्द हावे तुम्हार रहे बस। एकर कनिहा तो बनेच पिरात दो। सूजी हुरसी बोजे बर लागही, तभे छोड़ही एकर कनिहा पीरा। सूजी बोजे बर लागही। सूजी? सूजी पूजी नहीं लागे का डॉक्टर साहब? कनिहा पीरा भारी बड़े प्रॉब्लम थोड़ी हे, प्रॉब्लम हे। दवाई मांदी देख बुल का देवा। ए दे, देमा छोड़ दी का, देमा ए दे, देमा ए दे। देमा सूजी बनेच कनिहा पिरात हे जी। रात में छोड़ दी कही डॉक्टर साहब, त नहीं लेन सूजी। ए, पेट सफा के जी, पेट साफ करे के, हाँ? पेट साफ करे के। ए डॉक्टर साहब गलत में बनेच खर्चा बैठार दी तो लागत हे, लुट डारही को लागत हे। हाय। तभो ले कतक खर्चा आ जाही डॉक्टर साहब? 100 रुपया तो लागही तो। भाई के रहे देवा डॉक्टर साहब, हे ना, मोला ना अइसने प्रॉब्लम नहीं लागत हे, यह कसारा हे, गौस लागत हे, कराना हे यह। एला ना चिचिरोन दास बाबा करा मैं ह राख में फुंकवा के देखा, तेकर बाद ना नी ठीक होही, तभो नी नानो हे। जाओ।